को देख ले, जैसे कहूँ के तेरी लुगाई के ऊपर ढोर चढ़ बैठे हुए। अरे ढोर नहीं चढ़ बैठे, जो मोड़ी को तुम ओरछा में देखबे गए थे, और मोड़ी जाने क्या खत्म राखबो चाह रही। अरे बासे का हो रहो, जब तक हमें मोड़ा को ब्याह नहीं हो रहो, बस बाको सिस्टम सही बनो रहे, फिर चाहे ऊके बाद ज्यादा हो जाए। अरे जा क्या मादर लोग, जोन मोड़ी के संगे ते अपन मोड़ा को अड़ा फंसाबो चाहो तो, बा मोड़ी दूसरे खसम के संगे भग गई भोपाल, अब तुम दूसरी मोड़ी ढूंढ लो। लियो, अब मर गए बगदर। जा कै रहो, जी दिना से हमाओ मोड़ा मोड़ी की लांजे देखे आओ तो, बा दिन से बहुत ही खुश हतो। और जग्गू की मम्मी रात के हमें टेम टेबल पे दे रही थी रोटी सब्जी। अरे बा भग गई सो भग जान दे, ते टेंशन का डारो जीव को, दूसरा फांका फंसवा देती मोड़ा है। अरे दूसरो फांका काय को देख लो, हम उन तक 500 रुपया की पेट्रोल बारत गए थे और हमें मोड़ा की लांजे मोड़ी भी पसंद आ गई थी। अब मोड़ा पतो परन दूं, लेकर फार देने भाई, ऊ सोरा फंस गओ। अरे उससे बच गओ यार। अब देख, चाहे नीकर फटे, चाहे चड्डी फटे, मैं तो अपनी तरफ से पूरी ताकत लगाई थी। अब आजकल की मोड़ियन की मन की बात को जाने, वे तो अपने मनपसंद को लौंडा ढूंढ रही। अरे ते खुद है चुगला, कहूँ तेई ने बाकी चाबी भर दई होए कि बाको मोड़ा नंगा फुक्का दरुआ खोरा है, सो बाकी दिल पे बात लग गई होए, सो भग गई बे। देख, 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 सुन, ये मोड़ा है नशेड़ी, सो हम बाको ऐसी मोड़ी से ब्याह कराबो चाह रहे थे, और ते हम पे शक कर रहा होए, सो ऐसी तैसी करा ते, और ऐसी तैसी करा ते मोड़ा, हम तो चले। इत्ते सुन मिलना, हमारे 500 रुपया खर्च भए थे, ते हमें मोड़ा को ब्याह करके दे है, ते बीच के बिचुआ को है, हम बीच के बिचुआ में ऐसो लट्ठ दे है कि तुम्हारा पिंडा टपक जे है। बेटा सही रहो कि बा ब्याह से पहले भग गई, ना हो तुम्हारे निमंत्रण छपे और ना पंगत को सौदा हो। अगर बा ब्याह के टाइम पे भगती, फिर का तुम हमारे जा से करते ब्याह? जब कूको सौदा नहीं बनवा पात, फिर का बाको बीच को बनत? ये। अरे मैं कही भी तो आओ तो तूसे कि ते मोड़ा को ब्याह छूट गओ, ना तो मुझे का करने तो मेरे चलो। भग जा, नहीं हम तुम्हें कीट कीट कर दे हैं। यो मताई फट गई। बेटा कट गई। काय पापा, सो तुम जो रोए दो सो मोकरी काय चली आ रहे? अरे बेटा, जोन मोड़ी के संगे तुम्हारा ब्याह हो रहा तो बा मोड़ी दूसरे के संगे भग गई। ओ पापा, टट्टी लगी। पापा, बा मोड़ी से दो दिना तो हमारी बात चली थी और दो दिना तो हम सोए नहीं हते। जा लग रही थी कि कोनो नौकरी लग गई होए। पापा, अब हम मर भी जा रहे हैं। अरे मरने नहीं है बेटा, अगर जिंदगी में आए हो तो कछु करके जाओ, जब बाप को नाम रोशन करके जाओ और जा गांव में चार पांच मोड़ी मोड़ा पटक दो। पापा, मोड़ी मोड़ा का बाह में से पटक दी, जब हमो ब्याह नहीं भओ। आंख लगी ना मेरी, बा दिन याद सताए तेरी। दे विश्वास विषयधर गोरो, तोसे का कहूँ एरी, जब तेरी मेरी बात हती तो पापा बिन बा काय खा गई फेरी। बेटा जा से खा गई फेरी के कूने गांव में चुगली कर दई के बिन्नो कछु नइयां और अपन नो लेटरिंग नइयां। पापा, इतनी कर रहे इसे तो हमो ब्याह हो रहा तो जाने कीने कर दई चुगली, हमें पतो पर जान दू सो हम बाकी लोग आई में तो पेड़ दे हैं। बेटा, आधी रात के आवे खबरें, कानो मन भर बातें, जो तन सूख के टटेरो होगा, न्यारे हाड़ दिखावे। बेटा, जब मिलला ने करी हुज्जे चुगली, मिलला पाई मुंह पे पाई जैसी कह दे, वो पीठ पाछे और कछु कह दे। पापा, अब मोड़िये बहुत पटाई, अब पटा है लुगाइये। अब मोड़िये तो धोखेबाज रहत, लुगाइयन से तो चाहे जैसी आड़ी टेढ़ी बातें कर दे, हाल मुस्कुरा जात, मुस्कुराते ही में धर दो। बेटा, तुम जा झदा में काय जा रहे मरबे, अपई पिसी कटो जान दू, हम तुम्हारा ब्याह करवा दे, लागत जेठ साल में तुम्हें बेल कस दे हैं। तो पापा, हाँ, चलो। चल घरे। अबे लुली, 2 फुट दूर से करंट दे रही जा तो। ए रामलाल भज्जा, इते तो आओ, तुम्हें बटई बटेरा बताएं। हमें देख लो बटई बटेरा, जल कसम एकई में खुश हो जे। आओ तो। देखो तो जे हैं। जन्नत दिखती मैं, जन्नत दिखती मैं, जन्नत दिखती मैं। किते निकरिया? वैसे ही तो हमारा मूड खराब है और हमारे पापा को मूड खराब है। जोन बात है तो बता दे, ना तो हम तो चले। अरे हमें को तो करो कि तुम्हारा रिश्तो टूट गओ। अरे बा मिड़ला की दूख रही बीच बाय की, सो बाने मोड़ी बाय को भर दओ, सो हमारो रिश्तो टूट गओ। नहीं हमें मोड़ा में का कमी, एक दिना खेल लन दो, दूसरे दिना चैपला खेलन लगे। अरे रामलाल भज्जा, हम तुम्हें एक रिश्तो बता रहे, अच्छो कसो कसाओ चलो आ रहो। कन्नो आ गओ। अरे वो गिलाए में फंस गओ। अरे जा कह रहे, तुम्हारे मोड़ा की शकल इतनी अच्छी नहीं है कि बापू अपनी बहू बिटिया दे दे है गो। का रे, तुमने रे कहूँ वाटिका शैम्पू लगा है? हमने लगा सो हम एक दिना में एक बार काढ़ दे। अब देखते हमारे चेहरा की बाल्टी, मतलब क्वालिटी। अब सुनो दोई बाप बेटा, अब हम तुम्हें बता रहे एक लुगाई और बाके संगे हैं दो चैपला फ्री। सो ना तुम्हें मोड़ा रात के मेहनत करने पड़े और तुम्हें दो नाती पोता मिल जाए खिलावे। जब से जो मेरी जिंदगी में आओ, मेरी जिंदगी झंड की झंड, फिर जे दो और आ जे, फिर पकड़ लो हम आओ। Dot, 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 dot. पापा, देखो तो नहीं फालतू में तेरा मैं लोड़ा दे दो। नहीं जा बेटा, नहीं जा। डट जा बेटा। देख मोड़ा जिन मारा, बामें मेहनत लगी यार, उठा के लठ मत। देखो, तुम्हें करने हो तो जैसी बता दो, मोड़ी है लंबी चौड़ी खूबसूरत ऊसी बमकोट परी। तुम्हारे मोड़ा की तो एक ही रात में पलंग जैसी बगर जे है। देखो, सामान है चटपट, घुसेगो बारी तुरंत जैसो भीतरे पहुंचे, वो जीव से घबरा जे है, वो मुंह में उल्टी फेंक दे है। हम तो जाते कह रहे तुम्हारी भले के लाने कि ना तुम्हें गांव के इनको पंगत देने पड़े और तुम्हारा पैसा टका बच जे है। काहे से तुम तो चटा हैंगे, पूरे गांव को खाए बैठे, खुआओ थोड़ी सी के माँ दल्लोल। अरे समझा रहो के दम दे रहो, हमें नहीं चाहिए तुम्हारी लुगाई माता। हमरे एक भी मुतना नहीं है, हम अपाई एक मोड़ा को ब्याह नहीं कर पे है रे। ये पापा, तुम रन दो, हो जान दो ब्याह। तुम कहूँ और चलो आ जा रहे, कहूँ के थूं लो आ जा रहे, बिना आधार कार्ड की ज्यादा मुँह चलाए, सो चाहे तो छोड़े आओ। हाँ तो फोन करके बताएंगे। देख हो रही हो तो अबे हाल हो जान दे, रात गई बात गई और तपज्जा में। जा रहे तो फोन करके बताएं फिर। चले जाओ। पापा, पापा, मैं ढोरन ने पानी दिखाया। हाँ, हाँ, चले जाओ, चले जाओ। हाँ। का रे मिड़ला? काय की कह रहा हूँ? मिड़ला, तुम्हें तो जा लग रहा है चमेली को तेल डाल के रगड़ा मार दूं। तुमने हमारो रिश्तो टुरवा दो, हम में का कमी हती? रंदे कलूटा रखो अज्जे। ले देख ले। बेटा, अबे तो हमने तुम्हारा ब्याह ही टुरवाओ। ज्यादा मुँह चला रहे हो, सो हम तुम्हारा जो टुर दे जो। ये तुम्हारा कहूँ ब्याह नहीं हुज्जे। का रे मिड़ला, तुम हमारे पापा टूर दीते, तुम हमारी बाई को टूर दीते, लेकिन तुमने हमारो रिश्तो काय टुरवो? तुमने जा बहुत बड़ी गलती कर दी मिड़ला। गलती को तो देख ले, जैसे गलती बाई भगा लिया हूँ। बेटा, हमने तुम्हारा रिश्तो जाहे टुरवा दो कि तेरे बाप बाद में मोड़ी देख बेगो तो और छा में 10 रुपया तो जेब में डाल के नहीं ले गओ तो हम तुम जैसे नंगन फुक्कन के घरे पे मोड़ी पटक देते हैं। हम में रे का की कमी है? हमें कुआ में में बोर, हमें घर में बोर और हम में बोर। कछु दिन तुम में भी बोर हो जाए, तुम्हारी मोड़ी को बाहर नहीं निकलने दी, वो परे परे खाती। जब ते बाप को ब्याह नहीं भओ तो, मैं तो जब से देखत चलो आ रहो, दूसरे ना से बिंडल मांग मांग के तो बीड़ी पियत। जब हम काम में जाते, ते बाप जाते लुगाइयन में, अब फेर आ रहो बिटकलो। देख तो बाप नो तो पहुंच गए नहीं, तेरी मोड़ी ने मोय बहुत धोखो दओ। कर के पक्की बात राण ने मरवा दए, खा के कौल दिलासा दे के धरो मूड़ पे हाथ। आशा कर रहे पछीते पड़ रहे, सोची आई जात हेरी बात, तरा ऊँघ ना पाए, वो कड़ गई पूरी रात। काहे तुम मेरी बॉडी के बारे में इतना गलत बोल रहे हो? मिलना हो तो मिलना ही रखे, नहीं कहीं ये रेल किसी में ले डाल दे। अरे चप्पल दे रहा हूँ, रुक जा वहीं। जाको ब्याह का टूट गा, बाप बेटा ने खाई के डार दा मोए। बिल्कुल गुर की ऐसी माछी चिपकी फिर रही। पूरा मौसम बिगाड़ दओ लकड़ियन को। भौजी, ओ भौजी, इते तो आओ, हम तुम्हें कछु दिखाएं। का दिखा रहे? आओ तो। मेला देखन नहीं चल रही भौजी। का को? हमो देख लूं। का कह रहा लला? मतलब हमारे गांव को कितनो अच्छो मेला भरत, छियोलियन की छेड़ियन में। तुम भी आओ कबहूँ देखबी, तुम्हें सब कछु दिखाएं। हरंदो हम ना अबे पैसा नइयाँ, हमें तो हॉस्पिटल में लग गए पैसा। जब से जो सीजन चेंज भओ, सो हमारी पीपीसी बज गई, सो हमारे ऊपर खांसी, जुकाम, बुखार सब कछु चढ़ बैठो। कि मिलना चढ़ बैठो? रंदो मिलना नहीं चढ़ बैठो, तुम तो कर दो उसी बातें, हम ना पैसा नइयाँ अबे। कंचनपुर को मेला भौजी देखने, कंचनपुर को मेला। गाड़ी बैल सब मिला के जा रहे, बांधे फिर रहे झेला। रामलाल को सब घर भर जा रहो, वो बांधे फिर रहे सेला। भौजी तुम जल्दी जाओ, बांधे फिर रहे झेला। क्यों रे? का रे, तू का कर रहो तुम संगे? मार रही भौजी। अरे गात ही गात में बन गो मौसम। तियो कौल भौजी, ती आदमी ने मी संगे बहुत ही गलत करो, मी ब्याह टुरवा दओ। का होगा, कैसन टुरवा दओ? चलो नरवा में को। का रे, का कह रहा? नरवा में को चलो।